कहिया लेंग रहबे। अब हम बियाह ना करम कौनो त काहे ना बियाह करबे। ना मन नहीं के करता कि केहू से अब शादी बियाह त ई कौन काहू को खारी बो देखा तनी सब के गेहूं कटा गई। अच्छा अपन गेहूं कहिया कटाई देखा तनी तारा खेत में बड़का बड़का मूस लागल बड़ा सा। का कहीं भगेलू बा लइकवा नु बियाह शादी के नामे नहीं खेली। कबो बियाह शादी अगुआ चाहे देखनरू आवता तो कहता कि हम बियाह ना करे। हम पाड़े हैं पावे खातिर। अरे हम तो भुलाइए गइल बनी। आज तो हिट लोग जाए वाला बा लड़कवा के देखे खातिर। अरे रोको रोको तनी फोन करी पहले। पहले बाबूजी के फोन आइल बता। हेलो हाँ का हाल बा हो झरेली? अरे का होता? अरे तहर तो राजा साहब गेहूं काटे के नामे नहीं खेले। अरे लड़कवा के देखे खातिर आजे जाए वाला बा लोग। हां हित लोग आवता दिन भर तो ई नोतिया के बेटा घूमता। हां तो काहे चिंता ले ले बड़ी भाई खाली बियाह हो जाए दे ओकरा बाद तो गार्दा उड़ी। और तहर बियाह होई के देख के भाग जइहो से। बियाह ना अंगारी महाराजगंज होते हुए धुरौधा होते हुए एकदम द्वार पर पहुंचे वाला बा। तनी राजा साहब के कह दिए जे कपड़ा उपड़ा पहन ली है आ तनी नाश्ता पानी के बढ़िया जुगाड़ कर दिहलो जे इज्जत पर जो ना जाओ। ठीक बा हम रखत तनी फोन। आहो बुखारी बो त लइको ना कमाला का कहीं भगेलू बा एगो जान तरु सिवान के बिया जितना कमाता उतना मोबाइल से भेज देता ओकरा के पैसा। हाँ जान जा उतना ना उछिनरी रंडी बिया कि सब सट लेती। दादा हो दादा ऐसा लइका ना हो तो ठीक रहला। ठीक कहतरू। अरे आंटी सेटअप और जीप ना तो चिन्हलू गेहूं के जगह गर्दनो काटिला। यही रहने से तो तोरा कोनो बेटी नहीं खे दे। अच्छा अल्लाह है बाबूजी का फोन आइल बा। फोन आइल बा। हेलो अलबा हो। अच्छा जाए के तैयारी बारू कह दिए तनी अच्छा से फेर लवली उबली मार ली। अब फिर जा तेरे पे एकदम कंप्लीट सेटिंग कर गई हो। ए जी तो कोनो हमरा हाथ में बा सब तरह लइकिनिया के हाथ में बा। मुंह बाटे तावा के पेनी नियर करिया आ लइका जो हतिया बढ़िया बढ़िया। ए जी चली लो जल्दी दूसरा सवारी ले जाए के बा। लो ई त टेम्पू वाला आ गइले अभी ले सौतिनिया तैयारो ना भई। अरे छोड़ी कबले तैयार होके रे टेम्पू वाला आ गइले मुंह तो कर दे के मुंह में खोनाटिया हुर दी अभी ले तैयार ना भई। तन फ्रेश पाउडर ऑर्डर मार ले। पाउडर लगाए पाउडर हमरा से पैदा हो गया। मन तो कर दे कि लूलो धक कुछ दी इज्जत आ गइल मुंह पर तब चल ही का परी गु ऊपर। अब की पारी जाई है तो बढ़िया से रहिए जन पुछाई तौने बताई है। रे छिनरी एक समय से तैयारी होते रे तो तैयारी ना भई। आ कारे तनी माई बेटी एक समय से चालू हो गई सो लड़े झगड़े के आजो के दिन तनी कस्ती ना रहल जाला। चलो तो देरी होता। ये बसमती अब कब से ही छोड़ तैयार होती है काज ने 4 घंटा में तैयार होने के क्या करेले भगवान हमरा के उठाइयो नहीं खन ले। अरे राम राम ऐसा बात मत बोलो शुभ शुभ बोल ठीक बा चलो। यही में लेट हो गइल बस 9 घंटा तैयारे होखे में। कहाँ रे माई? अरे ये दो गलवा के मारे तो और ही हम परेशान बानी। चल बैठ लइका देखे चाहता निसन। जा सतानी का लइका देखो सो लइका देखो देखो हमार कपार दुखा गइल बा। जा सतानी। हां तो ते घरे रख का करबे मुंह मर होई जा, दे। जा, जा, जा। बाप रे बाप गांव में कोनो के लइका होखेला होई नु त डॉक्टर के जरूरत ना पड़े। काहे भौजी देखत नहीं खू ये रास्ता में इतना ना ठोकर बा कि ठोकर पर कुदावत कुदावत रास्ते में लइका हो जाई। ये घर बा चलो उतर लो। चली लो। बाप रे रे तो गोन पर पड़े। बियाह के पहले ही गोहा टूट गइल लगुआइन के या ले काका टूटी कोनो ता ठीक नहीं के। प्रणाम प्रणाम। आएंगे बैठ बैठ
बाबू तो कुर्सी झाड़त में गार्दा उड़ा दे। ए बाबू जो भैया के बुला के ले आओ। ठीक बा माई रुक बुला के ले जाओ ले आओ जाके। भयो रे केने बाड़ी का रे तो अभी ले जूते बांधता रही हो दे लड़की लाके बैठल बड़ा सन लड़की लाके न सन एक मिनट बस नाश्ता पानी की फेरा में लागो सन आओ प्रणाम काये बबुआ कातना बेचैनी में रहल कि एगो गोर में चप्पल एगो गोर में जूता पहन के चल आइल बाड़ो। मार करिया दूरबीन खनी चश्मा लगा के चल आइल बाड़ो। हां भाई का लगौले बाड़ो? है बासमती खाली तके ताकी होई कि कुछ नाश्ता पानी होई? ए छोटू ए छटिया जाके नाश्ता पानी ली आओ। सो नाश्ता पानी ना करी लो जल्दी जा सा। भाई यहाँ पे क्या हो रहा भाई? हाँ रख लूंगी रख बनी वही पर पानी रख नाश्ता करी लोगी। बासमती हाँ लागो तो कुछ बड़का आइटम आइल बा। ते देख सत बतरी बड़का आइल बा कि छोटका आइल बा। ए हमनी कोनो गोरु माल होई सका कि छोटी में गोद दल बरस चिवड़ा मीठा। पूरा रुकुंदीपुर में ये होला नाश्ता आ नइखे खाए के त धरी लो रास्ता। अरे नाश्तवा है चला ना दो। उठाई ए भौजी लाई उठावा तू कला जाता रू ले उठाई बड़का उठाई छोटका का उठाओ तनी ताकत का बानी लो चापी लो। ए गर्मी का टाइम बा मीठा चाप चाप। ए बासमती अरे लड़किया के का गुण करनी बात तनी बतावत होइले नहीं खू। का हो सत भतरी अब तू ही बताओ। हमरा लड़की में वो गुण बा कि गांव के कोनो जानी लड़की लो में गुण ना होई। का है तालो किनिया डाई नहीं हो का? चुप। ए हमार लड़की जब गली से गुजरले नु उ गली अजोर हो जाला। तब तो पूरा गली के बिजली बिल ना आवत होई। हमरा बेटी से बियाह करे खातिर 4 गांव के लोग घूमेला। डरे लोग हमरा दुआर पर ना आवेला कि बेटी हमर कहीं उनकर लड़का के रिजेक्ट ना कर दे। बस ए सत भतरू तनी है बेटिया के घूंघट उठावा कि हमरो लइकवा देख लेवा सब लोग देख ले। उठाओ कौन कमी बा हमरा बेटी? हुर के पड़ी के देख के होश से बेहोश हो गई हो। तार का नाम हो? ऐश्वर्या रहे। ऐश्वर्या रही। ए बाप मुंह तो थरिया खानी चम चमकता बाकी इनकरा आगे तो चांद भी फीका लागता। कातना तकले पढ़ले बाड़ू? ए सुनी हमार बेटी त एमो में सब कइले बिया। सब कइले बिया त लिया रे बाबू कापी। अगुआइन के पढ़े के बात रोड नहीं खिया हम पढ़ा रहती तो अगुआई ने बनती। हम चेवरे चोरी पास कर गइल बानी हमरा पढ़े ना आवेला। ओइसे त पढ़। ए का लिखले बिया? आई लव यू। कहनी अनु कि हमर बेटी एमो में सब कइले बिया। अंग्रेजी एकर बड़ा टाइट हो। काका तकी का कइले बारो सब जाके हमने बहरी में बतिया ले। आखत का बड़ी रे जोरे जो बतिया ले जो का नाम होता है? सीरी देवी। ओबरा तो तू ऐश्वर्या राय बतियली हो। जब मालूम रहला त काहे के पूछला? अच्छा केहू के देले बाड़ू कि ना? कौसी नो मोर ना रवा से के दिले बानी कि ना? हम काहे के केहू के देम हमनी के लेवे नहीं सो। अच्छा जब तू देला ही लिखू हम लेला ही नहीं की
तब तक तू हमरा पसंद बाड़ू। अच्छा कुछ कहे के चाहत नहीं तो बोला। हमरा रो पसंद नहीं थी हम पसंद नहीं की ना ठीक बा तो सुनी मर कराना तो सुन ली कुछ कारण और ना सब के सामने बताओ कि हम काहे पसंद नहीं की चलो ना जब हम पसंद नहीं की तो पूरे घर समाज के सामने कहती है पसंद नहीं की हम पूछो सर कनिए के पूछो सर हम पसंद काहे नहीं की। अच्छा रे रानी हमर लइकवा पसंद नहीं खे ना नहीं खे रे का भइल रे लइका पसंद नहीं खे लइका करिया बा रे रानी कौना नजर से देख ली हस कि हमर लइकवा करिया बारी रे बाहा करिया तोर खानदान करिया बा तोर माई करिया ते करिया कारे छिनरी कारे रोंदी सोन हाँ, छिनरो। हां रोंदी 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 हो जा सब का मातरी रे और अपना माई के मार रे होई रानी कहां भाग करिया रे होई रानी दो भाग के करिया रे तू आ रे दादा ई बियाह करे के सजा मिल रे नते के चोदना दलम सरे दादा भोग वेल ना करम रे दादा